राम राम बे, देखो तुमने के दिखाऊंगी। म्हारी बाहण के के लाग रही है, के के काम करे है। देखो ये थान आ रहे बेबे, इनके धागे काटने पड़े हैं। देखे कि यो थान पड़ा, ये 80-80 मीटर के, 100-100 मीटर के क्लिप इनका वहीं इसने। बेबे मैं तो धागे खान लगी थी। या देखी इतनी बड़ी मेज पड़ी, मेज पे गेर ले हैं। आज आ नहीं रही काटण आली, कई कई जणी आ जावां यार काटण आली। क्यूकर काटो ए? न्यू काटे बेबे, देख, देख लो बेबे। और जाडे में के करे भी, सारे दिन ठाली बैठे, थोड़ा बहुत तो करना पड़ा है, ना करे तो आड़े। देख ले बेबे, या क्लिपिंग करनी पड़ा है इसने। या राम राम बेबे, सारी बाहणा ने मेरी भी। और कोई इसी ने काटनी हो तो आ जियो बेबे। आ जियो बेबे। और क्यूकर काटो? सिखा भी दूंगी बेबे, न्यू भी बता दूंगी क्यूकर कटा है। और कै रुपये दो? 3 रुपये मीटर देवा है बेबे। देख, 3 रुपये मीटर बेबे या। अब 3 रुपये मीटर है, और काम और है। लुगाई 100 मीटर भी काट दे है, बाजी 50 से काटन पावे है बेबे। कोई बड़ी बुढ़ी है तो आगे तुगे ना दिखे जिसने। आज और नहीं आई करण आली? बेबे आज छुट्टी का है सारी जणी, मन्ने बाजार में जाना था यहीं तै, फिर मैं तौली आ गई उड़ी तै। बेबे इसकी छोरी आ रही है, या छोरी ने सामान ले आओगी दुआ का ना, यहीं तै। देख। और कौन था कोई भी। फिर आज तेरी ये ड्यूटी लाग गई इसमें। फिर ये बनाया करूँ सच्ची सार, तो मैं थोड़ा बहुत कर ली ले इतने। देखिए खाना था एक जरूरी। तू का मीटर काट दे, काट दे 80, 100 कुछ है। हाँ बे, 80 भी काट दी, 100 भी काट दी। छोरी आए पीछे तो 50 से कटा है मेरे पे, बातें नहीं पूरी होंदी उसकी। देख ले, छोरी तो इतनी परेशान होगी बेबे। फिर आगे बातें नहीं पूरी होंदी। पीछे काट लूंगी। तो छोरा देख क्या करे बेबे? बे कोई काम करण आला हो तो गड्डी गाम में कोई भूखा नहीं मरे, इतने काम सै, कितने काम सै, अक बहुत घणे। घरा बैठी लेडीज अपना कितना ही काम कर ले, कितना ही वो कर ले। ये देखो, ये थान दिखाए, यू सारा देख कितना बड़ा पड़ा है बेबे। वो भीतर भी है, वो भी दिखा दे। ये देख कितना बड़ा है। वो दूसरे डाल का भी है। और भी दरी दुरी भी आवे बांधण की। एक थान यू देख कितना बड़ा, यू 120 मीटर का यू थान पड़ा, 126 का। और एक थान यू पड़ा है, बेर ये तागे काटने पड़े। देखो, ये जो ये इन पर तागे हैं, ये तो बना रखा है। बन रहा है। हाँ। वो भी बन रहा है, ये एक रह रहा, मैं करूँगा ये। अरे एक और दिखाऊंगी मैं तुमने, एक और घेर रही है बड़ा ए, वो तो मन्ने भी सुथरा लग गया। फिर अक देख, इस पे क्या करना पड़ रे, दिखाइए। मन्ने भी ठीक लागेंगे तो मैं भी ले जाया करूँगी एक आधा। हाँ, इसमें तो बहुत सुथरे फूल है। यूं है देख, इन फूला की क्लिपिंग करनी पड़े है बेबे। 1 रुपया फूल है। देख ले बेबे, यू फूल कति अलग काटना पड़ा है बेबे। ए यू फूल कति अलग काटना पड़ा है। इसे एक फूल का 1 रुपया बना है इसकी। ना कोई खोखू है, ना कोई धूल है, कुछ नहीं है। आराम तै कर सके है। एक फूल का 1 रुपया है। हाँ, एक फूल का 1 रुपया भी। देख लो बेबे, ये इसमें कितने फूल होंगे, इसमें तो चोखे लाग गए। 2 घंटे में पीस कर दिया था बेबे। देख ले बे, 2 घंटे में पीस करा है ये। पीस करया था। और पहला you sample खातर दिखाण खातर आ रहा बे, इसके धोरे देखो, अलग तो देखो, ये यू फूल है बेबे, यू फूल है। इसकी या कटिंग करनी है अड़े की, अड़े मैरून रंग था, गोल्डन दिखाना है, और ये पत्तियां की करनी है। ये पत्ती अलग अलग दिखानी है। हाँ। ये भी बढ़िया लग गया। अरे एक सुई का काम आवा है, वो 5 रुपये पीस है, सुई तै करना है। देख लो, इतने काम आवे, और 20 नंबर गली में दुकान है वे, अक 20 नंबर मकान है, मकान में अपना ये काम करे। देखो, ये पूरा मकान ने है। ये देखो, ले रसोई भी दिखा दियो तुमने, या उरे ने रसोई, यू इनका बेडरूम है। अच्छा, यो बेडरूम है। देख ले बेबे, इतने हैं। एक कमरा यूरे न है। आके देखो। आ बेटा, हाँ दिखा। देखो वे, हैप्पी भी अपनी ड्रेस ले आया। किसने दुआई ड्रेस है? खोल के दिखा कैसी है। नीतू मौसी ने। इतने कपड़ियां का क्या करना तने? इब जन्मदिन आन लाग रहा, फिर मांगेगा। दिखा। जन्मदिन के लिए दुआ दे बेटे। हाँ? दिखाइए नीतू। अच्छा, ये पसंद करी, देख लियो बेबे, आपी अपनी ड्रेस ले ली। आ तो रहा था अपनी मौसी ते मिलण खातर। पैर लेते हैं इसको, ठीक है। ये तेरे नु कहा, ऐसी तो मेरे धोरै सै, हैप्पी की शादी में पहरी थी मैंने। देख लियो बेबे, हैप्पी ने अपने कपड़े पसंद कर लिए। और इतने देख बे, लाला जी भी आ गया म्हारा दुकान आला। और लाला जी भी आ गया है। हाँ। देख लो भाई, इतने दिखाए थारे ते पीस प्यास, और किसी ने बनाने हैं जो लोहे की है, गाँव गढ़ी की है, बनाना चाहो तो बना भी सको हो। और मन्ने तो यू फूलां आला भी बढ़िया लग गया, और धागे काटण आला भी कति बढ़िया लग गया, और पसंद भी आया। और कोई काम करने वाली है तो भूखी नहीं रहने की है। 5 रुपये मीटर, 5 रुपया का तो वो पीस बताया सुई आला, यो 1 रुपये का एक फूल बताया, वो 3 रुपये मीटर। राम राम बे सारियां ने। देख लियो किसा लागा, पूरी वीडियो देख्या करो बाहणो।